खुश रह। ये क्या बन करके रखे हैं? आप कलकत्ता में रहते हैं, आपको कम से कम जीन्स टॉप ये सब पहन के रहना चाहिए। बैठ। प्रणाम भैया। अब आप खड़ी खड़ी क्या देख रही हैं? जाइए, पानी वानी लेकर के आइएगा। आदमी आया है, ये खड़ा होकर के देख रही हैं। बाप रे बाप, 4 दिन ला बियाह होके मर्दाना जरे का गेलन की लगी थे कि हमरे पढ़ा रहलन है, अंग्रेजी खड़े बोल रहलन है आ कह रहलन है का कि जीन्स पहने काहे नहीं, टॉप काहे नहीं पहने, ई ड्रेसवा का तो खराब है। यहाँ सब दिन हलन जैसे तैसे रहलन, वहाँ चल गेलन है तो हमरे पढ़ावे लगलन। आ यहाँ बियाह होवे के पहले कहलन कि भाऊजी, तसु पतवा लिखे लगी हमरा बता देना, देखे दी त कैसे लिखबै आ पढ़े ला सिखा दे। यही सिखा देली कि हमरे पर नाचे लगलन। बाप रे बाप, न जाना हरियो मैया के 4 दिन लगी गेल त ऐसे ऐसे करबा। ला पनिया। ये कांच का गिलास नहीं है, स्टील का गिलास में पानी लेके आए हैं। ट्रे नहीं है? ऐसे कोई पानी देता है क्या? बुझाओ उझा ना हो। तो सब दिन लोटबे में ना पानिया पिए हलथू जी, हम तो स्टील के गिलास में पानी ले अलियो है। इतना ही बोल रहा हलथू ना है कि हमरा सुनी सुनी दिमाग खराब होल है। बा हलथू है जो हमरे अंग्रेजी पढ़ा रहा हलथू है। कही था तू जीन्स न पहनले है तो टॉप न पहनले हैं, सब दिन गौवा में गोबरे ठोकालथू ने आ 4 दिन लगी मर्दाना जोरे दिल्ली गेल तू तो हमरे पढ़ा रहा हलथू है। ये सब बोलना जरूरी है? त ई बोली था तू जो बढ़िया करी था तू, ऐसने ऐसने के कहल जा है कि हाले छौड़ी रीनी बीनी हो गले पद्मीनी। अरे जाइए, आपको कितनों सिखाएंगे ना तब गंवारे रहिएगा।